जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे हमर यूट्यूब चैनल मिस्टर छत्तीसगढ़िया में। अउ आज हे गोवर्धन पूजा, आज सबो जगह ला गोवर्धन पूजा के ढेर सारी शुभकामनाएं। आज सबको झन गोवर्धन पूजा के शुभकामनाएं। हाँ, शुभकामनाएं। अउ अब दिया के भाई के साथे आई। अउ चाचा बर्थडे का। चाचा बर्थडे I. आज के काटबो। आज काटबो, लेकिन लगा नाचबो। त दिखाथन संगवारी हो आप मन ला। जोड़ी बनाई, खिचड़ी बिचड़ी, पूरा करन नाचबो न रे। हाँ। करन नाचबो। कैसे नाचबो? करन नाचबो। हाँ। चल मिलथन आप मन ला। अब चल। संगवारी हो। संगवारी हो, चलो जाबो। जय छत्तीसगढ़। अभी गाय दुहात हे, गाय मन ला धोबो, सबो कोठा कुरिया ल धोबो, ओकर बाद सोए पहिना जाबो ना जी। तो संगवारी हो, अभी बैठे हैं, एकर ला लिपना है गोबर पानी में। अउ लिल्ली विल्ली सब झन बैठे हैं, मानसू वानसू अंकल भी आए रे। नाती छोटू घलो आए रे। सब अभी लिली हा दोहा पारही। चल तो लिली। राजा घर बाजे बजा रे भैया, तेली घर बाजे बसा बसुरिया, तीरथ ले सुने भगवान विचार। चोरो बोरो कर दिसे हा पूरा। नाच तक ला न्या दगनक, दगनक, दगनक बस होना चाहिए। तब चलो फिर मिलते हम काम के बाद न रे। आओ का ना। कैसे नाचबे मानसू आज? बने करना। त संगवारी हो, अभी फिर आ गेन हमन वीडियो में। अउ अभी पूरा काम वाम हो गए हे, अब नहा खोर रहेन। अउ अभी खाना पीना के तैयारी चलत हे, मतलब खाना वाना बनात हन। तब अभी मैं भिड़े हों ये काम में। ये दे, अभी पूड़ी चपकत हे, अतना कन ला चपकना हे। अउ आगे देखात हों सब्जी वगैरह कैसे बनत तेला। तो अभी आगे नहीं दे हमर किचन में अभी तेल माढ़े अउ सब्जी बनत हे, जो पूरा 56 भोग के, अरे, 56 ठन सब्जी के, मतलब पूरा सब्जी बनथे, भोग बनथे। अउ अभी कुमड़ा वगैरह भुजात हे, चावल दाल बन गे, सब चीज। अउ खिचड़ी विचड़ी बनाना हे, पूरा पके के बाद तब फिर खाना खाना हे। तो संगवारी हो, फाइनली अभी खिचड़ी बनाए के चालू कर रहे हन, अउ भात वात निकाल रहे हन, अउ गरवा मन ला भी लाट रहे हन, अउ भितराबो, अउ खिचड़ी खवाए के ला दिखाबो, कैसे कैसे खवातन तेला, अउ देख सकथो। ये दे अभी चावल निकल गए हे, मैं निकालत हों, एमे सब्जी वब्जी डाले लगही, अब पूरा मिले लगही। तब फिर सीधा खिचड़ी खवा के देर गाय मन ला हे करे के देर देखाथन, पूजा पाठ करे के देर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो गोवर्धन पूजा के गाड़ा गाड़ा बधाई। तो अभी खिचड़ी खवाबो गाय गरवा मन ला। ये दे तैयारी चलत हे। तो आगे देखो वीडियो ला। अबे डाने दे 56 भोग तैयार हो गए हे। ये दे भाई साहब टार्च मारत हे। ये दे साइड पूरा तैयारी चलत हे। अउ बड़े दीदी कपड़ा सिलत हे आज बर, जेला गोवर्धन भाई पहिनही एला। पहिनही का गोवर्धन? हाव। या। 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 The mummy the Govardhan दा। छोटू की मम्मी सब्जी लाना। छोटू के पापा मिलना उसको। छोटू, आप क्या कर रहे हैं जी? तो आगे देखो संगवारी हो वीडियो ला, फुल मजा आने वाला है। तो चलो सीधा खिचड़ी खाई वाला देखो। गरवा मन ला सोई बांधबो। ये दे सोई पकड़ चुके हैं, दौर है। अभी सेवई पहनाने वाले हैं भाई साहब हमारे। उधर भी ब्लॉगिंग हो रहा है। गधे, गधे, गधे। कोई भी पहना दे। अबे हाँ, ये तेकर में टाइट हो जाते हैं। बांधो, बांधो भाई, बांधो, बांधो, बांधो। दिखाओ लो, दिखा, टाइट हो गए। कुनू। ए खोले छेले खाने, खठेला रे ले साने। तमिल, तमिल। निकालो। और हाँ, छप्पन भोग रखे बा। ओए! परमेश्वर भोग लगाई। ओए, चिक, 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 निंग, निंग, निंग। नहीं, बैकग्राउंड में। सारे। ओए! पानी मत पीबे रे लाली, तू तो खिला रही उपासे। ए, जिंग, जिंग, डिग, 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 डिग। हाँ, लगा को तोरो। तोरो लगा मस्त होगी। तोरो लगा मस्त होगी। तुलसी, अश्वगंधा। Red label. Red label. ये हमार गंगा है। गंगा। ए गंगा। इसको 22-23 साल हो रहा है इसको। 50 लगने वाला है। 25 साल बाद। ये गंगा। पूजा पाठ मत करो, खाए भर ला देव कहा। अति मस्त दिखत हे। तो अभी खिचड़ी खवाबो, अबे सामान लेगत हे। झिग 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 झिग, ढिंग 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 ढिंग। अबे मैं डालही। तो मन आ सकथो खाए बर। वो मन ला, ऐसे तनी लो मिल गए। हमारे व्लॉगर साहब पूजा करते हुए। गंगा मैया। एक गंगा मैया की आरती। गंगा गौ माता। हाँ, सुना बे। काय है शर्माने? रुकना, रुकना, रुकना माते। हमारे गंगा मैया ने मार लिया एंट्री खिचड़ी खाने के लिए और अभी सांवरी देवी को ढीलने जा रहे हैं। उधर पूजा पाठ चल रही है। और टिकेश्वर भैया का आगमन हो चुका है खिचड़ी खाने के लिए। ये का है? टेम्पो। टेम्पो में होगा, वो हमार सुरभि हरे। टाटा, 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 टाटा। सुरभि ने भी मार ली एंट्री। में डाल मत न रे। ये में गिरही ना। निकाला था मैं। ये कर रखे हैं। वो गिरा जाए तब। चलो खाओ, सब खाओ। चलो, ज्वाइन करो भैया। ज्वाइन करो। कटोरी। आथे। आओ। चल जी, चल तो तहू खा, चल। चल तो खा। ए, चल, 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 खा, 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 खा। रुक, रुक। तो मन आओ, तो मन खाओ। वहा दे, हाथ दे, भैया मन आए, का, का, कहा दे। वहा दे। ले, ले। जल्दी आ जा। आना तया। नाच। झिक, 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 झिक। झिक, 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 झिक। झिक, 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 झिक। हे! ऊपर नंदी, ऊपर नंदी, बीच में करम के झाड़। हे! ले आ, पार या तुलसी। ले निया, ले निया, एक ठन पार ले आ। ले निया। अच्छा। ले निया। ले निया, वीडियो कॉलिंग करे है, ले निया। अरे भैया, खिचड़ी खवा दे भैया। ए, झिक, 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 ए। गोबर। हाँ भैया, खिचड़ी खा। जोते गोबर। ए, गोवर्धन पर्वत ये दे, देख सकते हो, हमर गरवा मन भाग गे, कोई गरवा नहीं है, ये दे, कोई गरवा नहीं, अब गरवा खोजे ल जाओ। कहाँ है? वहाँ दे भाग गे, यहाँ दे, यहाँ दे। ये दे, देख सकते हो, गरवा मन भाग गे, अब एला उहाँ लेगबो, ताकि देखो वीडियो ला। ये दे, जा दे भाई साहब है, ये दे, ये दे। वृंदावन में रास रचाए, ओए! सुन गैया चराए। ओए! गोप ग्वाल मिल करके सब दही लूट कर खाए। का तोर गैया भेड़ परे माता, अउ का तोर सारे बंदा रे, काहे बेवस्ता परे हे देवकी, रोवत हों डंडा पुकारे। झिंग, झिंग, झिंग। झिंग, झिंग, ना मोर सारे अब चलिए आप। छय पुत्र मोर कोखे में रिहिस, राजा कंस लिहे पटकाए। बिना बाजा के। बिना बाजा के भैया। बिना बाजा के भैया नाचा दे रे, बिना बाजा के, बिना बाजा के। ले, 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 ले। हारो नमन गुनो, नमन करो बिचारे। आठवां पुत्र तोरे कोख में देवकी, राजा कंस के करही विनाशे। ए, ए, चिक, चिक, चक, चक। थारी वारी बजाओ यार। हो गे नाच ड्रेन कथे, बिना बाजा के बाद में अउ नाचही, ये दे देख सकत हो रे। ये दे लिल्ली अब्बड़ मोबाइल ला मांगत हे। बाजे बाजा रे भैया, लाठे चली घर बाजे, बसा बसुर, तेरा ले सुने भगवान चले। दिखावत हे, देख सकते हो, ये बैठ गए। बहुत नाचे ये दे। सबके हो गए का? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी समय हो 6 बजत हे और ये दे कार्यक्रम शुरू हो गए। पूरा वीडियो देखो। मैं कैसे कर? हेलो गाइस, तो फिर हम लोग आ गए हैं फटाका स्पॉट पे। यहाँ पे बहुत सारे फटाके फूटने वाले हैं। अभी आपको दिखाया जाएंगे, वो अलग पूजा के बाद में काम जाएंगे। चलो आपको दिखाए, फिर चलते हैं फटाका स्पॉट। जल्दी आना। हो, फटाका वटाका फूटिस हे, नाचिस हे, ओला देख चुके हो। आगे एकर हमन अउ फटाका फोड़बो। हे दे, ये गैस बत्ती हे, माचिस हे, बीड़ी नहीं है। तो आगे वीडियो में बने रहू, एकले शूट होगा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और नया हो ते मन हा चैनल ला सब्सक्राइब कर दू भैया बहनी हो। Happy Diwali, happy Holi. तो भाई बर्थडे हरे एकर आज, गोवर्धन नाम हे, गोवर्धन ए टुरा के, एकरे बर्थडे हरे। Thank you बोल दे रे। धन्यवाद। जय जोहार। गिफ्ट विफ्ट लाओ। प्रणाम। सब्बो झन ला। कोटि कोटि प्रणाम। अतना झन आहे, पूरा गिफ्ट पकड़ के आहे अतना झन। ये दाऊ जी। जय जय श्री राम। दाऊ जी। सर। नहीं जाना तो। ओए! गिफ्ट, बड़ा वाला गिफ्ट। चांदी। ओम हरे स्वामी जय जगदीश हरे, तुम जनों के संकट क्षण में दूर करे। ओम जय गोवर्धन देवता, ओम जय गोवर्धन देवता। कृष्ण भगवान की जय। गाँव की ढीठ हमारे की जय। राधे राधे। जय गोवर्धन देवता की जय। जय। ओम जय गोवर्धन देवता। ओम दूबी आचमन है, गंगा जल अर्पण करें, गौरी गणेश में दूबी और हाथ। फुल एंजॉय, पूरा देखो, पूरा पब्लिक। ये देख, मोला रे, मोला धरना रे। सेकंड हैंड बाहर आ गया। ओम मंगलम भगवान। ओम, जल्दी बार बार, बार मिले। वर्ड नहीं मिलना चाहिए, वर्ड मिलना चाहिए। जनवरी में पूछ मार। फटाका जला देवे का? पूरा लजात हे गऊ, ये दे, पूरा लजात हे, करब पहिन। देख सकथो मेकअप, ब्यूटी पार्लर पूरा खतम। ये बाबा माला देख लो ना, ये दे। केक काटबो कथे गा। दीदी बहिनी मन से निवेदन हे, रात्रि को देखते हुए। जल्दी आइए, गरिया मन निकलिए हम यहाँ। मैं आ हा, बर्थडे मनात हा, मैं आ हा। हमन अइहा त बर्थडे मनइहा त फटाका फोड़िहा, त पैसा धरिहा। अबे पंखा रे ऊपर डार। हाँ, तो जी सामने बहुत बड़े वाला है। वाह, ये देख रे। नहीं, ये बड़े हो जाएंगे। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. ऊपर करबे ना, लोग उठ जाही। अउ जला, जलन दे पहली, जलन दे। Happy birthday to you. एमे कुछ नहीं है, देख रहे हैं फिलहाल। केक खाओ, वन टू चलो, वन टू। पूरा गांव वाला नेवता दे रहे हैं, सब्बो झन नहीं आए, अब वो मन जाए। पैसा कोई लगही त बता दूं। हो गे संगवारी हो, आज के कार्यक्रम अच्छा लगिस हो, कमेंट में जवाब दो।